भाजी, अमारी भाजी, कांदा भाजी, कोहड़ा भाजी, खट्टा पालक। सब किलो वाला हे मतलब एमा? हाँ, हाँ, सब के किलो वाला बनात हे भाजी। अब जुरू वाला रोल खतम? नहीं, रोल खतम। पाव वाला कोई रोल नहीं है। हर धनिया है, पत्ती वाला धनिया है। बने धनिया। तो एक जय जोहार संगवारी हो, आज मस्त पालक लिए हूँ सवेरे सवेरे मॉर्निंग में। सब्बो झन ला गुड मॉर्निंग। ठीक, धनिया, धनिया देना, 10 रुपया जूरी धनिया के। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी, स्वागत है आप मन के अपन यूट्यूब चैनल डोमन सीजी ब्लॉग में। और चिरई मन के बहुत प्यारा से ची चा के साथ बहुत प्यारा मॉर्निंग। वैसे बहुरिया, ये सवेरे मॉर्निंग में है। घंटी खेलत हे। ठीक है संगवारी, तो बहुत ही प्यारा से आज के दिन, आज के ब्लॉग शुरू होथे। और प्यारा से किचन में बैठे हैं यहाँ पे, काय बना, चाय। ठीक है संगवारी, तो आज पालक भाजी बनने वाला है। और ये, और दादा बेटा, दादा बेटा घंटी देख रहा है बाबू। ये, ओहो। संगवारी हो, ये देखो, हमारे बाबू बेटू सवेरे सवेरे उठ के गुड मॉर्निंग बाबू बेटू, मॉर्निंग। खेलत हस? हाँ, हाँ, खेलत हस दादा। ठीक है संगवारी, तो एला ये दे, देखत हे अउ खेलत हे, है ना बेटू? तो चलो दादा बेटा ला खेलन दे। और आज बहुत ही सुंदर ढंग से एक संगवारी, आज तो सुंदर दिन है, बहुत सुघर दिन है कहे जाए तो। और आज भी सवेरे मॉर्निंग में बढ़िया पालक भाजी बनात हे, तो चलो पालक भाजी के सफाई वफाई करथन और बने रहना ब्लॉग में आज, काबर कि कुछ कुछ कार्ड भी बांटे जाना है मोला। और बहुत सारा कार्ड बंटा भी चुके हैं और बहुत सारा आप मन के मया दया भी मिले रहिसे। ठीक है, तो चलो चलते हैं। ठीक। जय जोहार संगवारी हो, मैं बहारत हँव दे। हाँ, बहुत अच्छा, बहुत अच्छा। बहारे लगथे नहीं। घर के काम बुता करे लगथे। ठीक है, ठीक है संगवारी, तो अभी का है, घर में चलत हे साफ सफाई, तो अभी खाना बनाई के साफ सफाई और बहू रानी बढ़िया पालक भाजी के सुधारे के तैयारी करत हे, जो कि अभी ले हों 20 रुपया के आधा किलो, ताजा ताजा, ताजा भाजी तेकर सेती वो। तो आज खाएंगे मस्त पालक भाजी और आलू, और कुछ डालबे का वो? चलो। संगवारी हो, मुरई भाजी हरे हा और बढ़िया उबाल दे हे, उबाल के एकर पानी ला निकालत हे दे, मसक मसक के, चपक चपक के। अब महाप्रभु जी के आरती भजन चालू हो चुके हे। महाप्रभु हनुमंत लाला के जय बजरंग बली। और एती बर पालक भाजी ला मम्मी जी और बहुरिया रानी बढ़िया मिलजुल के सुधारत हे, ठीक है। सास बहू बढ़िया बैठ के संगवारी हे दे, मिलजुल के बढ़िया से बनावत हे। पालक भाजी के सुधरई चलत हे और सब जन अपन अपन काम बुता में मस्त हे। तो चलो संगवारी, भजन वजन ला होवन दे, प्रभु जी के आरती भजन ला फिर मिलथन। काला? तो संगवारी हो, हमर भाजी जो है पालक भाजी टूट टूटे के तैयार हो गई है। अब धुलाई होवत हे बढ़िया सुंदर ढंग से। ये तीसरा पानी है, दो बार ऑलरेडी धो चुके हैं कॉटन जी, तीसरा है। अब फाइनली हमन अब बनाबन मस्त बढ़िया सुंदर ढंग से पालक आलू, ठीक है, ये बढ़िया। और बहुरिया रानी एती बर भात ला रांधत हे संगवारी हो, ये दे। आज हाथ में भी कर सकत रहे, चम्मच हाथ में कर लेते। दीदी की हाथ में करना हो गई के करत हो तो टीवी नहीं करत, देखत ही है। हाथ में जल्दी जल्दी डालती थी, हाथ में। हाँ। ले डाल दे। ठीक है संगवारी हो, तो एकर मन के देरानी जेठानी के दूधी चर्चा ठन बात ह चलत हे। ये कहात हे बे कलछुल में टाइम पास करत हस कि एहा एला बोलत हे, ठीक है, और एहा एला कहात हे किसी ने मोला बोलत हे कि मतलब ऐसे थोड़ा थोड़ा दूधी बात, वैसे प्यार भरी बात है भाई, गुस्सा वाली नहीं। देरानी जेठानी के मोह माया कथे ना इही ला। ठीक है, छट्ठी के नेवता में होता सब जगह पहुंच चुके हैं, है नहीं? अब कौन ला पहुंचे है? पलारी में बाचे है का? नहीं बाचे है ना? हाँ, अउ तोर मइके में होगे नहीं? ठीक है। अउ एक झन संगवारी कमेंट करे रहिसे, ते पढ़े हस का बहुरिया? ते पक्का पढ़े होबे। कमेंट आए रहिसे एक ठोक, देखे, प्यारा से। भैया, आप मन हा कहाँ रहिथो? एक ठोक पहला, और एक ठोक हुआ है, छट्ठी में हमू मन आबो बिना निमंत्रण के, ऐसे ही। ओके बोले हो। अरे, तो झारा झारा सबो झन ला नेवता है। जरूर आओ। जरूर आओ। और संगवारी हो, हमर घर छट्ठी बहुत ज्यादा ही पास आवत है और हमर घर बहुत सारा मेहमान आई, बहुत सारा। ये घर छोटे पड़ने वाला है, है नहीं? तो सही बतात हे, घर छोटे पड़ने वाला है हमर मन के। तो ठीक है संगवारी, और बहुत सारा ब्लॉगर बहिनी मन भी आही, और ब्लॉगर भी आही, यूट्यूबर भी आही, बहुत सारा। और तो देखना, सब झन बने रहना, अभी सब तैयारी चलत है धीरे धीरे, धीरे धीरे सब चीज के। ठीक है संगवारी, तो चलो खाना पीना बनावन दे सब झन ला। और आलू वालू कटिंग करत है, ठीक है, नया आलू खराब। ठीक है संगवारी, तो चलो खाना पीना बनन दे, ओकर बाद मिलथन आप मन से। महू थोड़ा सा फ्रेश हो जाता हूँ। ठीक है संगवारी, प्रभु जी के मंदिर में बहुत सुंदर ढंग से गाना चला संगवारी हो, लूट लिया बैकग्राउंड में। कैसे? सही बन जा ना, गायककार बन जा। वाह, तो में कौन सा बड़ी बात है भाई, गायककार नहीं बन सकन, लेकिन कुछ तो गुनगुना सकथन। त कैसे गुनगुनाए में का है, कैसे संगवारी? कोई जरूरी थोड़ी नहीं हर इंसान ला गायक बनना। हाँ। और संगवारी हो, सुंदर ढंग से हमारा आलू भी फ्राई होने वाला है। फ्राई होए के बाद वो निकाली मेथी और हरा मिर्ची और प्याज, बस, जीरा वीरा कुछ नहीं। ठीक है, तो वैसे टाइप के बनही, एकदम सादा सिंपल। ठीक है संगवारी, तो चलो सब्जी बनाया जाए और कार्ड बांटे ल जाया जाए। आज एकर बहिनी घर जाहूँ संगवारी हो कार्ड दे बर, है ना हो, जो कि मोर सारी हरे। साली के यहाँ जाना है आज कार्ड बांटे बर। यहीं जाहूँ टिकरापारा, ठीक है, ज़्यादा दूर नहीं जाऊँ। और बाकी सब झन घर तो दे चुके हन। और देखथन अउ कुछ कुछ, अउ बचे कतना कन कार्ड ह, काकर काकर घर जाना है तेला देबो। ठीक है संगवारी हो, संगवारी हो, हमर आलू जो है ये दे तला चुके हैं, जा पूरा नहीं तले है, ठीक है, ये दे कुछ ऐसे टाइप के आधा आधा बाकी पकी केला सब। ठीक है संगवारी, थोड़ा से फिर से तेल डाला जाए ऐसा। संगवारी हो करे। संगवारी हो, हमन मेथी पूरा गल चुके हैं। तो सबसे पहले संगवारी हरा वाला मिर्ची डाल दे है फोरन में। हाँ। खरखरा गया प्याज। मेथी मन इतना सारा गल चुके, फेंकना है कहात हे बहुरिया ह। अरे। दादा, दादा, या। संगवारी हो, दादा बेटा मम्मी सन खेलत हे, दादा। और फोरन मेथी डाल चुके हैं। ठीक है संगवारी, तो कुछ ऐसे टाइप के फोरन जल चुके, तो ओकर बाद पालक भाजी ल डालत हे। ये दे, बढ़िया। बढ़िया। ठीक है संगवारी, तो पालक भाजी डला चुके, सब चीज ला डाल दे हे, तो थोड़ा देर ओला पकन देख, मतलब गलन देख। मत छेड़ना वो, तानू बेटी उठ गे सवेरे मॉर्निंग में। ठीक है संगवारी, और दादू बेटा मम्मी के पास चले गए। और हमर प्यार से चूल्हा मस्त धीमी आंच चलत हे, हे दे बढ़िया, और भाजी भी चुरत हे बढ़िया। ठीक है, पानी खिलावत हे। तो संगवारी, सब्जी उब्जी थोड़ा से हेल्प किया जाए, है नी? थोड़ा से हेल्प कर देथन हमर गार्डनिंग के, जो कि जरूरी है महू ला, है ना? सब जन मिलजुल के बनाए लगथे, काबर के दादू बेटा ला बहुरिया रानी दूध पिलाए बर चले गे और गौटनिन जी मुरई भाजी के थोड़ा से देखे बर गे, काबर के कुकर में सीटी पड़त हे, अंदर में किचन में बनात ओला। और यहाँ पे आलू और पालक बनावत हन, जो कि पालक भाजी थोड़ा से ये दे कुछ ऐसे टाइप के हो चुके हैं, तो एला थोड़ा से चम्मच चलावत हों। ठीक है संगवारी, तो चलो ठीक है संगवारी, आप मन से मिलथन खाना वाना बनाए के बाद, सब्जी वब्जी बहुत ही सुंदर ढंग से बने के बाद। ठीक है, पालक भाजी आलू के सब्जी हमर बन चुके, कुछ ऐसे टाइप के बने हैं, ये दे, बहुत ही टेस्टी। दरवाजा खोल दो। तो संगवारी, महू नहा धो के हो चुके हूँ रेडी। तो चलो नाश्ता वास्ता करथन बढ़िया हमर सुंदर से पालक आलू के सब्जी में, और साथ में है मोटा रोटी, मोटा रोटी, पालक भाजी के आलू के सब्जी, और दादा बेटा फिर से सो गए। ठीक है संगवारी, सोए रहन दे। तो चलो संगवारी, नाश्ता वास्ता करथन बढ़िया आलू पालक के सब्जी बहुत ही टेस्टी के साथ। ठीक है, मिलथन। तो देख हवा ला, क्या मौसम बने हे। किसे दादू? भौरा चला रहे थे अभी। पाक गे मिर्चा हा। ठीक है संगवारी, मिर्चा पाक गे वाकई में। बढ़िया, एक ठन फरे हे। पतंग उड़ात अतका हवा में। अच्छा चलत हे। अउ गौटनिन जी देख सकथो संगवारी हो, एक नंबर लुक हे तोर। ठीक, ठीक। का? हाँ। ठीक है संगवारी, तो अभी गौटनिन जी बढ़िया कपड़ा वपड़ा सुखोइस तेला लेके जावत हे। अउ अभी शाम के बजत हे 6 और अभी फिर से काम बुता से आ चुके हूँ। बहुत ही सुंदर से मौसम बने हुए हैं। कैसे हो गौटनिन जी? आइए। कांदा भाजी में फूल फूल चुके संगवारी हो, सुंदर टाइप से ये दे, छोटे से अउ कांदा भाजी एक साग के हो जी का कहाथे। तो कतेक सुंदर लहरावत झंडा लहर लहर, हवा तो एक नंबर है संगवारी। शाम के बेरा एमन मौसम के मस्त नाचा ही चलत हे अभी। ठीक है भाई। संगवारी मन नहीं देखे, भौरा नहीं चली संगवारी हुई है। ठीक है, चलाया जाए। देखो संगवारी हो, एकर भौरा चल गए। ए दई, ए दई, ए दई, ए, वो तो गए। ठीक है संगवारी हो, भौरा चलत हे, ओती बहुत पतंग चलत हे, झंडा ह मस्त लहरावत हे हवा में, लहर लहर रहती, तनो देखना चाहिए चलत हे। तो बहुत सुंदर ढंग से मौसम हे, एकर सेती सब झन मौसम के बढ़िया एंजॉय करत हे संगवारी, और महू करत हूँ, काबर के अभी आहूँ, ओती कोहरा बने हुए हे। तो चलो ठीक है संगवारी हो, आज बहुत सुंदर टाइप से होइस हे, और कार्ड वार्ड के भी बटाई वटाई हो चुके हैं, पूरा कार्ड वार्ड बांट चुके हैं, ठीक है, और कुछ कुछ कार्ड भी बचे हैं, और अभी बटाई चलही। आज के तो काम खत्म हो चुके हैं, और बाकी सब चीज़ के तैयारी होत हे बे, धीरे धीरे सब चीज़ के तैयारी वैयारी चलत हे, ठीक है संगवारी। तो चलो ठीक है संगवारी हो, आज के वीडियो बस अतके धरे तक रखथन। वीडियो कैसे लगिस कमेंट में बताना, बढ़िया लगिस तो लाइक करना, कमेंट करना, शेयर करना। मिलथन संगवारी हो आप मन से फिर से एक नया वीडियो में, नया दिन नया दिनचर्या के साथ। जब तक के लिए बाय बाय। ले बाय बाय करना रे। Bye bye. Bye bye, bye bye संगवारी हो। भौरा चलाया जाएगा, है नी? बाय बाय।